गांव म कलवा अउ नक्कू नाम के व्यक्ति रथें, अउ ओमन के काम ए एक दूसर के ऊपर जलन मरई, फांस मरई, एक दूसर ला भड़काना ओमन के मुख्य काम ए। एमन ला देख के ओसनेच लागत हे, एमन के सोचेच ओसने। एमन अभी भी सोचत होही कि कोन ला भड़कई, कोन ला मरवई। एमन काकरो भला नइ सोचय, एमन शातिर दिमाग वाला। अब आगे देखा। काहे का कलवा? हमरे तो बड़े आदमी बन गे। कोन आ गा? देवा ढोला। तो ओला ना, किसी हालत से हमला गिराना चाहिए ओला। बता, ओला कैसे नहीं गिराई? एक ते तरीका ला बता। ओ मन ला दोनों को ना लड़वा दिया जाए झगड़ा। अच्छा। दोनों भाई आपस में लड़ही। हाँ। दोनों को ये अपन में मारपीट होही। होही। जेल जाही। जेल जाही। वो पुलिस में ओमन के पैसा जाही। जाही। ओकर बाद में हमन के राज चलही। राज चलही। ओकर ले पहले ना हमन ला ना देवा ला अउ भोला ला, ओमन ला दोनों कोई के बीच में एक झन आदमी चाहिए हमन ला। अच्छा। ओही ला अगर हम पा जाबो, हाँ। तो ओमन ला दोनों कोई ला लड़वा देबो। मोर शातिर दिमाग में ना एक झन आदमी हे। कोन हे बता? नारद। ओ यह ना, मन संग उठथे, बैठथे, आथे, जाथे, दोनों भाई संग वही बदला बढ़िया करथे हुआ। ओ ये काम करही ठीक तो। चल, तो कुछ करा मिला जाए फिर। अरे नकुआ। हाँ। ओ कहाँ मिले नारद? चल, जाबो, चल तो। चल। कैसे कलवा? कर दे, गिरा दे, करेगा हम लोग। पूरा रास्ता जाम करके आता है, का बात है कलवा? तुम्हें तो खोज जात रहेगा। काबर का? नारद, तोरेच में ना एक ठा काम रहिस हे। कैसे? तोर में ना एक ठा काम रहिस हे। चल, एको जगह पे बैठी, ओकर बाद में तोला बतात हूँ। बतात हूँ ना। लेना बन जाही भैया। चल तो, चल, चल, चल। बड़ दिन के बाद में देखे हस। तो ये बता, आजकल का काम बुता चलत हे तोर? अउ का काम बुता गा? देवा भैया अउ भोला भैया घर तो बुता करत हों गा। सुने हन त ढोला अउ ओकर देवा के बीच में बड़ा लंदन हो गए हे। सही सुने हस गा, दोनों के बीच में नहीं बनत हावय। हाँ। दोनों भाई तो एक दूसर के कट्टर दुश्मन हे गा। हाँ। तब ते देवा कह दे देगा कि भोला भारी मोटा हे, रेंग नहीं सके, बोले नहीं सके, मोटा हे, कमजोर हे, कह दिस ओला। इसने कह दी देवा भैया हे भोला भैया ला? जगह जगह में देवा भैया कर बदी करथे, बदनाम देथे गा। जगह जगह में बोलथे, किंतु भाई देख, मोर नाम मत ले भाई, मोर नाम बिल्कुल मत ले। हमन के नामेच मत लेबे। नाम मत लेबे। नाम लेबे तो हमन ला ना मारी डरही ओह। हमन के नाम बिल्कुल मत लेबे। तैं तो जानते हस हमन कसना आदमी चला। ए झगड़ा झमेला में ना हमन दोनों भाई झन फंसाबे। हाँ। तुमन के का बा नाम लहा गा, तुमन ला काबर फंसाहा गा? तो सुनता रखे, हमन जात हन ना। सुन ना भोला भैया। ले बता। ओ देवा भैया करी तोला मोटू हे अउ बददिमाग हे, बुता काम कच्छु करबे नहीं करे कहत रहिसे, इसने मैं सुने हों गा। मोटू हे, बददिमाग हे, बुता काम करे नहीं कहत रहिसे। हाँ। मैं तो कोई लंदर न फंदर म न लेन न देन म। वो काबर मोर चारी म, आने के मोर चारी म काबर लगे रथे वो? अब पता नहीं, पता नहीं गा, तोर जगह जगह बेइज्जती करत हे। जे दिन मैं बदतमीजी में उतर जहाँ ना, तो मैं बता दा कि भोला कैसे हे कि मैं पर कुछु म लंदर न फंदर लेन न देन म। अब का मोर जगह जगह बदनाम करत हे? मैं बड़े भाई का के मोला कुछु नहीं कहत हूँ। अरे बढ़िया अपन कमाए खाए, मैं बढ़िया कमात खात हूँ, तो मोर वो का बेइज्जत हे जगह जगह में? मैं कछु कहत हूँ बड़े भाई का, मैं आज तक ओला कुछु नहीं कहे हूँ। अउ जब मैं बदतमीजी में उतर जाहाँ ना, तो मैं बता दा कि ढोला कोन हे तेला घलो। ले तो जात हूँ भैया मैं, हाँ। ले, ले, चल। हाँ। ता खेत म दवाई छिड़के के गे रहे ते पूरा छिड़क डारे। हाँ, वो हो गया, वो, हाँ। ओ भोला भैया हा, तोर तो बनेच बुराई करत रहिस गा। भोला भैया तोर बनेच गारी देत रहिस गा। काबर गा? अब पता नहीं काबर हे ता। तो कैसे कैसे गारी देत रहिस? बने तो बखत रहिसे। जइसने पाही तइसने। अरे, त मैं ओकर लंदर फंदर में रबे नइ करंव, ओकर छह पांच में रबे नइ करंव, ओकर से कोई लेना ही देना नइ रखंव, त मोर काबर बुराई करत हो? पता नहीं गा। मैं कभू ओकर बुराई करे हंव तोर मेर, देखे हस कभू? ना। ओकर नाम ले हंव कभू? नइ ले हस गा। त काबर मोर बुराई करत हे, बता तो। ओकर अतके हिम्मत, छोटे भाई होके बड़े भाई ला गाली दिही। ना। ओ तमीज ओकर हावय धन नी? कहाँ हे ओ मोटू हा, बददिमाग हा? जे दिन मैं बदतमीजी में आ जाहां ना, वो दिन बता दहां कहिके तोला कहे भैया वो हा। त ओकर अतके हिम्मत हे, साला ह मोला गाली दिही रे। देखथंव मैं कइसे गाली देथे त। कति हे वो, कहाँ हे, बता तो। घर में तो रहिस भैया वो हा गा। त मोला गाली काबर दिही ओला? ओकर मैं छह पांच में रथंव त देखे हस? ना। कभू तोर मेर नाम ले हंव ओकर? ना। ए भोला, रुक। तोर अतके हिम्मत, तैं मोला कइसे गाली देहे, बता? रात में तोर बारे में कुछू नइ कहंव, न तोर नाम लेना पसंद करंव, तैं मोला काबर गाली देहे? महूं तोर नार फार में, तैं मोर जगह जगह काबर बदनाम करत तैं? मैं तोर लांदा ना पाना कुछू नहीं, तैं मोर जगह जगह में इज्जत लेथे, बदनाम करत तैं, जइसे फलाना ढकाना करके, मैं का तोर बिगाड़े हंव मैं? अरे, तोर नाम लेना पसंद नइ करंव, तोला गारी दहां का? आज एला खप्पी दहां, धर ना, मोला धर तो, मैं तो आज एला मारी दहां। एती आ, मोला धर, एती मोला धर, एती आ, मोला धर। अरे, खोपड़ी ला फोड़ दहां। एती आ, नहीं तो मैं पछे दहां, आज मारी दहां, मारी दहां एला, नइ छोड़ंव मैं। अरे, मोला गारी दहां। ए नारद, मोला धर तो, ऐसने का सर ले लो, दो कुटा काट दे। अरे, तैं का मोर सर ला काटबे, मैं तोला कुटी कुटी काट दहां। आज तोला नइ बचावंव नारद। No, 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 no. आज तोला मार डारहूं मैं। मोला धर, धर, धर। नहीं तो मैं रात हो, मैं तोर नाम लेना पसंद नइ करंव, त तोला कइसे गारी दहां, बता तो। तोला कोन कहिस तेला बता। अरे, मैं तोर नाम लेना पसंद नइ करंव, त तोर बेइज्जती कइसे करिहंव मैं? कोन कहिस तोला, तेला बता मोला। तहूं तो मोर जगह जगह बेइज्जती करत हस। मोटू हे, बददिमाग हे, काम के चोर हे, कहिके तहूं तो कहे हस। मैं काकर मेर कहे हंव? नारद गवाही हे, पूछ नारद ला। नारद कहिस तेला। त नारद हे त महूं ल कहिस हे। ए नारद, रुक, रुक, रुक नारद, रुक। तैं नारद हमन ला दूनों भाई ला फूट रहा हस। मैं नोहंव गा, मैं नोहंव। नक्कू अउ कलवा हरे गा। तैं कइसे हमन ला बताए? मैं नोहंव गा, मैं नोहंव। नक्कू अउ कलवा हरे गा। वही कइसे? हाँ। हाँ, तो साला कहाँ में हे, हमन ला बताबे, चल। हाँ, हाँ, हाँ। चल, चल, तो ईंट ला लेके धर, धर, चल। अरे, ई मन तो हे नक्कू, हे कलवा मन गा। तुही मन फंसात हे ना हमन दूनों भाई ला। हम काबर बोलबे लगा हे हमन? हमन बोले नहीं ना, मतलब हमन तो। ई मन तो बोलिस हवय के हे बददिमाग हे, बुता करे नइ सकय, अउ तहू ला मतलब भड़कइस हवय, ई मन तो कहे नक्कू हे। अरे, एमन के कामे च हे, कलवा, ए कलवा, ए नकुआ के कामे च हे, गाँव के आदमी कोई भी उबरत रथे, ते मन ला भड़काना, ए मन ला गिराना, ए मन के कामे च हे। कामे च हे। ए मन के तो छह पाँच में झन छह पाँच में तो तोर जिंदगी आज हम बुता दू पै में तू टोलत रहता है। चल साले मन ला धर, चल, चल, चल। चल एतिया। बोल नकुआ, कहेस कि नहीं कहेस नारद मेर? कहे हों गा, गलती हो गे भैया, गलती हो गे, माफ कर दे। आइंदा कोई ला लड़वाबे मरवाबे मत, समझे? कलवा कहिस नकुआ से, सुन भाई भराता, कलवा कहिस नकुआ से, सुन भाई भराता, जब तक किसी को फंसाएंगे नहीं तब तक चैन नहीं आता। शेर चार कदम जब पीछे फिरथे तो कुत्ता मन सोचथे कि वो डर गे करके, पर शेर चार कदम एकल फिरथे ताकि ओकर रफ्तार तेज हो सके अउ ओकर शिकार कब तमा सके। समझ गए? एसने एसने कुत्ता मोर में कतको आ। डॉन नहीं बना, अपन ने जिन जिन को मारा है वो सब डॉन ही थे।